दिव्यवाणी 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 भाग्यवंत कुर्साचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतली बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बडव्यान मोरयेक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्या वरवीं गर्भस्थ जाली. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेस. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. अबळे सोम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे तेन साव. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेस. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमचे मदेन जियेलो. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेस. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासोत विनाती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फावसावचे खातीर प्रार्थुया येसोम्या बडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतिल्ले आमी जाणा जाल्याव ताच्या कश्टा आनी कुर्सा वरवीं जिवंतपणाच्या आनंदाक आमी पावाशे तुजी कृपा आमच्या अंतस्करणांनी वोत म्हूण आमी मागताव. त्यास क्रिस्ता आमच्या सोम्या मारिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सता आणि सदा सर्वता आमेन. देवा केल्या बडव्या म्हज्या राखण्या सर्गींचे दयेन म्हाका दिला तुजे ताबेन. म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आनी सलय आमेन. सरल्या बावार्थ्यां पासोत मागणे. ससनाचो विशेव दी तांकां येसोम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकोन दी. समाधानान ते विशेव घेवन दीत आमेन. सतमंता देवाक सर पदवेदारा बापाक सर्गा आणि प्रितुमेच्या रसनाराक आणि जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्याक तो पवित्र आत्म्या वरवीं गर्भी संभावलो. ओंकार मरियेतावन जल्मलो. पोन्स पिलाताकाल ताणें कस असले. ताका कुर्सार सोडलो. तो मेलो आणि ताका निकेपिलो. तो मेल्ल्या मध्ये देवलो. तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो. सर्गार सोडलो. सर पदवेदार देवा बापाच्या उजव्या बसला. थंय तावन जिव्या आनी मेल्ल्यांची मनसुबी करूंक येतलो. सतमंता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पथकांचे भोगसाणे कुडीचे जिवंतपण ससनाचे जिवीत आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे रास आमकां येवं. तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचेर सुकलेल्यांक बक्षिताव. तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेस. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ
फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या जशी आदीन तसे सता आणि सदा सर्वता आमेन. दुखीचे मिस्तेर पयलो मिस्तेर सोमी जेजो मोळ्यान मागतना रगत गमेता. सोमी जेजू क्रिस्त मोळ्यांत रिगल्या उपरांत ताणें दिंबी घाली आनी धरणीर सरपडोन मागणें केलें. आमी कितल्या मर्यादेन मानान आनी भक्तीन मागणें करीसय म्हणलें ह्या वरवीं ताणें आमकां शिकयलें. आपलें मोर्न लागीं पावुल्लें पळोवन तो कळवळ्ळो आनी वडी ताका आयल्यो जाल्यार आनीकी चड मागणें तो करता. आपलें मोर्न चिंतून तो कळवळोंक ना. मनशांची पथकां ताच्या पाशांवांची बेपारवा इगर्ज माते विरोध उपजोवच्यो हेरेजी आनी थंड बावार्थ्याची इन्कारी हें सक्कड त्या वेळार ताका दिसलें. देवाची कृपा आनी उजवाड सांडून मनशांनी करची सर्व पथकां ताणें पळयलीं. आमच्या सोम्याक इतले कश्ट आनी असली कंत दिवची आमची पथकां आमी कांटाळ्या आनी ह्या फुडां ती करची नांव म्हणलो निचेव करया. आमच्या सोडवणेच्या कामांत सोडवणदाराची माता जावन भोव दुखेस्त जाल्ले भोव भाग्यवंतांकार मरये जेजूचे कृपेन ह्या जिणयेच्या संकश्टा मदें देवाची कुशी जारी करूंक तूं आमकां आदार दी माये. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दे आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडोंक दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे माये आम्हा पापियांका तेर विनातेकार आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कृपेन बरले स्वामी तुझे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरये देवाचे
माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आदी तसे सता आणि सदा सर्वता आमेन. ये मोच्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी एम कोंडाच्या उच्यांतले आमकां निवार. सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्ज आसल्यांक सरगार वोन पाय. दुसरो मिस्तेर सोम्या जेजूक खांब्याक बांदून जेरबांदांनी मारतात. पिलाताच्या राजांगणांत त्या मारेकार जुदेवांनी जेजूक विणगो करून खांब्याक बांदून निष्ठुरायेन ताका कोरडे मारले. अपराध्यांक जेरबांद मारच्या वेळी 40 कोड्या वयर मारूंक नजो म्हूण जुदेवा मदें कायदो आसलो. पूण त्या दारूण शिपायांनी तांच्या निष्ठुराये तेकीत कितले तांकां मारूंक तांगतागी तितले मार तांणी मारले आनी तांकां पुरो जाल्ल्या वेळार हेर नवे शिपाई येवन आमच्या बळ्या सोडवणदाराक लेखमीत नातल्ले मार दिले. त्या वरवीं सगळ्या ताच्या आंगाचे मांस फापसून समेस्तांची बिरमत उपजोवच्या स्थितेक तो पावलो आनी असो त्या निष्ठूर रोमाच्या अधिपतीचो पाड इरादो जारी जालो. बळो जेजू रक्तान बुडलो आनी घायलो जाल्यारी तो कांयच दुरसोंक ना. आमकां पातकांतले निवारूंक आमच्या सोम्यान असले कश्ट भोगले पूण आमी आमची पातकां रडच्या सुवातेर तांतू आनिकी दारुणायेन लोळतांव. ये दूख पावुल्ल्या जेजू इतल्या तुज्या कश्टांक कारण जावन आसची आमची पातकां रडोवंक आमची काळजां तूं मोवाळाय म्हूण ह्या मिस्तेरा वेळी सर्व आमी सांगाता मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सरगार जाता तशेंच संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोवंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव
देव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आधी तशीच आता आणि सदां सर्वता आमेन. ये मोच्या जेजू आमची पातकां आमकां बोगशी एम कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमे सत्म्या सडकान तुजी काकुळतीची अधिगर्स आसल्यांक सरगार वोन पाय. तिसरो मिस्तेर सोम्या जेजूच्या मस्तकार कांट्याचो मुकुट संसितात. पिलाताच्या आंगणांत जेजू उबो आसा. आपल्या रक्तान सगळोच बुडला. कोरड्याच्या मारांनी ताचे सगळे आंग सिंदोन गायांनी भरलां. दारून जाल्ल्या काळजांनी बिरमोत उपजोंक ताचेर एकच दिश्ट पुरो आसली. ते निश्ठूर सुदेव ताचे कश्ट आनी सोडोवचे उपाय सोदतात. आमच्या बोळ्या तारोकाक एका मोनयेर बसोवन तो एक पडकिरो राय म्हूण दाखोवंक ताच्या आंगार एक तिरकाटे जांबळी रंगाचे लुगाट तांणी घालें आनी ताच्या हातांत एक चिवो दिलो. उपरांत ब्यास्तर कांट्याचो एक मुकुट घडन ताच्या मस्तकार तो दवरतात आनी ताच्या हातांत दिल्ल्या चिव्यान निश्ठुरायेन तो संसितात. केद्या व्हड अकमानाची निश्ठूर करणी ही. ते दोमसाचे कांटे ताचे मस्तक पापसून भितर रिगल्ल्या वेळार कसली दूख आमच्या सोम्यान भोगली म्हणलें आमी नियाळ्या. दुखी आनी कंती वरवीं मनशांची सया ताका नातली म्हूण इजाया प्रोफेस सांगता. सर्गींच्या बापाच्या मोगा पासत आमी भोगुल्ल्या आडवरलेल्या कुशलायेचें पारीकपण दिवचे पासत प्राजीत कर्ण वायट वडन दंडोवन कश्टा मध्ये सोंसणिकायेन चलोवंक आमकां शिकोवचे पासत आमचो सोडवंदर हें सक्कड सोंसता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दे आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडोंक दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन
कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आदी तसे सता आणि सदा सर्वता आमेन. ये मोच्या जेजू आमची पातका आमकां बक्षी एम कोंडाच्या उच्चांतले आमकां निवार सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्ज आसल्यांक सरगार वोन पाय. चवथो मिस्तेर सोमी जेजू कालवार पर्वत पर्यान खुरीस वावोन वेता. जेजूची अस्कतकाय जावन आसा आमचें बळ. ह्या बळा वरवीं सबार भुरग्यांनी आनी अस्कत आंकवारींनी सयत कश्टा दगदांचेर जैत वेला. जेजूची अस्कतकाय आमची गटाय जाय म्हूण आमकां खुशी आसल्यार आमच्यो दुखी ताच्या दुखीक सरी करच्यो तसल्यो न्हय म्हूण आमी वळखा जाय. आमचेर कश्ट आयिल्ल्या वेळार तो आमकां बुजयता. अनवारा वरवीं शेगूण घट आनी थीर जातात. सोम्या जेजून वावयल्लो खुरीस नियाळतेल्यांक ताचे खुरीस हळू स्वादीक आनी आनंदभरीत जातात. खुरीस पळयल्लेंच आपल्या खांदार तो हाण दवरता म्हूण जेजू राखना. आपूण जावन ताका मेळोवंक वेता. वेंग मारता ताचो उमो काण घेता आनी आपल्या हरद्याक तो दांबून धरता. ह्या मिस्तेराचो आमी तवळ तवळ नियाळ करी जाय आनी सांपावलान केल्ल्या बरी सोम्याच्या कुर्साचेर मात्र आमचो भरवसो आमी दवरी जाय. हे आमच्या दुखेस्त आनी भोव बऱ्या जेजू सिरेनाच्या सिमाव बरी तुजो पाटलाव कर. आमचो कुरीस वावोंक आनी तुज्या कुर्साचो नियाळ कर. आमच्या काळजांत सदांच आमी तुजी बिरमत पावोंक आमकां तूं फावो कर सोम्या. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी सरगार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोवंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनाती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सोमी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू.
भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आधी तशीच आता आणि सदां सर्वता आमेन. ये मोच्या जेजू आमची पातकां आमकां बोगशी एम कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्स आसल्यांक सरगार वोन पाय. पांचसो मिस्तेर सोमी जेजू कुर्सारूम कळोवन आपले माये मुखार प्राण करता. सोमी जेजू क्रिस्त कालवार पर्वतार पावतस जुदेवांनी दोगां सोरां मदें ताका कुर्सार जोडलो. पिंतांत शिरको भरसून ताका पियोंक दिलो. ताच्या दगल्याक सुडती घाली आनी दनपारांची 3 वरां म्हणसर ताची बेपरवा केली. त्या वेळार कितें करता आमचो सोमी? पयल्या ताच्या उतरांनी आपणाक कुर्सार मारिल्ल्यांक तो बक्षिता. तांची निश्ठुराय नेनारपण म्हूण तांच्या गुन्यांवांचें नीब सांगता. बापा बोगोस तांकां कित्याक ते नेनांत कितें ते करतात म्हणलें अशें तो बापा लागीं मागता. कश्टां खातीर आनी शिसांनी ताका सोडिल्ल्या खातीर तो दुरसाना. पातकी मनशां आनी देवां मदें समाधान करूंक ह्या संवसारांत तो आयिल्लो. सोम्या जेजू क्रिस्तान म्हजो मोग केला आनी म्हजे पासत आपणाक कुर्सार जोडूंक जुदेवांक सोडलें म्हूण सांब पावला सांगता खरेंच आमी म्हणा जाल्यार येदो व्हड उपकार मनीस वळखनात. हे कुर्सार जोडिल्ल्या म्हज्या तारोका तुज्या हातांतल्यान आनी तुज्या पांयांतल्यान भायर सरता ते रगत समाधान करून दी. तुजें आनी आमचे मदें आनी तुज्या सर्गींच्या बापा मदें हें समाधान केदींच पाड जायना जावं म्हूण तुजे लागीं मागता हांव. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं.
तुझे राज आमकां येवं, तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दे, आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस, आनी आमकां ताळण्यांत पडोंक दिवं नाका, पूण वायटांतलें आमकां निवार. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. नमान मोरये, कुरपेन बरले सोमी तुजे सांगाता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये, देवाचे माये, आमा पापयां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या कळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशी आदी तशें सता आनी सदां सर्वता. आमेन. ये मोच्या जेजू, आमची पातकां आमकां बक्षी, एमकोंडाच्या उच्चांतले आमकां निवार. सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्ज, आसल्यांक सरगार वोन पाय. नमान राणये, काकुळतीचे माये, नमान आमच्या जिवा, अमृता आनी बरवशा, तुका आमी उलो मारताव. आमी परदेशी येवेची बाळकां या दुखाच्या कोंडांत आसता. आस्कार उस्कार सोड आमी तुका रुदान करताव. तर तूं आमचे शेकाये, ते तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परते, आनी या परदेशा उपरांत तुजे कुशीचे सदैवी फळ जेजूक आमकां दाखय. ये दयाळी, ये मोगाळी, ये दुलोबी अंकवारी मोरये. भाग्यवंती देवाचे माये, आमा पासत विनाती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक कमी फौसांचे खातीर सोम्या काकुळतामची कर. सोम्या काकुळतामची कर. क्रिस्ता काकुळतामची कर. क्रिस्ता काकुळतामची कर. सोम्या काकुळतामची कर. सोम्या काकुळतामची कर. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गींच्या
देवा बापा काकुळत आमची कर देवा पुता संसाराच्या तारोका काकुळत आमची कर देवा पवित्रात्म्या काकुळत आमची कर संतेसेम त्रिंदादी एकास देवा काकुळत आमची कर भाग्यवंती मोरिये आमापासोत विनाती कर भाग्यवंती देवाचे माये आमापासोत विनाती कर भाग्यवंती अंकारींचे अंकारी आमापासोत विनाती कर क्रिस्ताचे माये आमापासोत विनाती कर पवित्र सभेचे माये आमापासोत विनाती कर देव कृपेचे माये आमापासोत विनाती कर बोवनी तळी माये आमापासोत विनाती कर कथनातले माये आमापासोत विनाती कर कापूट माये आमापासोत विनाती कर मोगा पात्र माये आमापासोत विनाती कर विचित्र माये आमापासोत विनाती कर सुबोधनी माये आमापासोत विनाती कर रसनाराचे माये आमापासोत विनाती कर सोडवंदराचे माये आमापासोत विनाती कर पोषणी अंक्वारी आमापासोत विनाती कर मनापात्र अंक्वारी आमापासोत विनाती कर परगटंग फावजल्ले अंक्वारी आमापासोत विनाती कर पदवेदार अंक्वारी आमापासोत विनाती कर दयाळी अंक्वारी आमापासोत विनाती कर विश्वासी अंक्वारी आमापासोत विनाती कर नीतीच्या आरशा आमापासोत विनाती कर जनवायच्या सिंहासना आमापासोत विनाती कर आमच्या संतोषाच्या कारणा आमापासोत विनाती कर आत्मिक फलंगना आमापासोत विनाती कर मान फावजल्ल्या फलंगना आमापासोत विनाती कर भक्तीच्या अपरिमित फलंगना आमापासोत विनाती कर गुप्त गुलाबा आमापासोत विनाती कर दाविदाच्या बुरसा आमापासोत विनाती कर दाडियाच्या बुरसा आमापासोत विनाती कर सुवर्णाच्या मंदिरा आमापासोत विनाती कर सोल्याच्या आरका आमापासोत विनाती कर सर्गींच्या दरवट्या आमापासोत विनाती कर पंत्यापराच्या नेकेत्रा आमापासोत विनाती कर पिडेस्तांचे बोलायके आमापासोत विनाती कर पातक्यांच्या आश्र्या आमापासोत विनाती कर दुखेस्तांचे बुसावणे आमापासोत विनाती कर क्रिस्तावांच्या आधारा आमापासोत विनाती कर बोडव्यांचे रान्ये आमापासोत विनाती कर पात्रियार्कांचे रान्ये आमापासोत विनाती कर प्रवादींचे रान्ये आमापासोत विनाती कर अपस्तलांचे रान्ये आमापासोत विनाती कर माडतेरांचे रान्ये आमापासोत विनाती कर अंकारींचे रान्ये आमापासोत विनाती कर सोमेस्त संता भक्तांचे रान्ये आमापासोत विनाती कर सैंबाच्या कथावेन गर्भे संभावले रान्ये आमापासोत विनाती कर सर्गीं घेतले रान्ये आमापासोत विनाती कर भोव पवित्र रोजारीचे रान्ये आमापासोत विनाती कर कुटुंबाचे रान्ये आमापासोत विनाती कर समाधानाचे रान्ये आमापासोत विनाती कर देवाचे शेळये संसाराचे पाप करतले बोगोस आमकां येसुम्या देवाचे शेळये संसाराचे पाप करतले दयेन आयक आमकां येसुम्या देवाचे शेळये संसाराचे पाप करतले का कोळतामचे कर तुझे ससाये काल ये देवाचे भाग्यवंती माये आमी येताव आमच्या गरजान आमच्या मागण्याचो बेपार वो करिनाका पण समेस विघ्नांतली आमकां सदांच निवार आनंद भरीत आनी सदैवी अंकवारी भाग्यवंती देवाचे माये आमापासोत विनाती कर क्रिस्ताच्या बसवण्यांक आमी फौसावचे खातीर प्रार्थुया ये देवा तुझ्या एकल्याच पुतान आपले जिणये मरणा आणि जिवंतपणा वरवीं ससनाचे बचावेचे इनाम आमकां सोडून दवरला भाग्यवंत ओंकार मरियेचे भोव पवित्र रोजारीचे मिस्तेर आमी नियाळतना तांतो आटा पिल्ल्यांचो आमी पाटलाव करिसो आनी तांतो बसयल्ले आमी जोडिशें कर म्हूण आमी तुजे लागीं परताव त्याच क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं आमेन. आता आमी देवाचे उतार आयकुया. सामातेव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता अध्याय 5 वाक्य 1 ते 12.
लोकांचो जमो पळोवन जेजू दोंगरार चडलो. थंय तो बसून आसता ताचे शीस ताचे सरशीन आयले. तो वळ तांचे लागीं उलोवन हे परी तो शिकोवंक लागलो. आपूण दुर्बळी म्हूण जाणां आसात तीं कितलीं बगी, सर्गींचें राज तांचें. रुदान करतात तीं कितलीं बगी, देव तांकां बुजयतलो. सादी बळी कितलीं बगी, पृथ्वी जातली तांचें दायज. देवाची कुशी करूंक बुकेतात आनी तांनेतात तीं कितलीं बगी, तीं दादोशी जातलीं. दया दाखयतात तीं कितलीं बगी, तांकां दया मेळटली. नितळ मनाची कितलीं बगी, देव तांकां पळोवंक मेळटलो. समाधान हाडूंक वावुरतात तीं कितलीं बगी, तांकां देवाचीं भुरगीं म्हणटले. निती पासत दगदनी बगतात तीं कितलीं बगी, सर्गींचें राज तांचें. म्हजे पासत तुमकां अकमान सोसूंक, दगदनी बगूंक आनी सर तारांचीं गडपां करून तुमचेर आड उलयतात तें आयकूंक मेळत जाल्यार तुमी कितलीं बगी. संतोश आनी उल्हास पावा, कित्याक सर्गाराजांत ह्या तेस्ट प्रतिपळ तुमकां तयार आसा. देवाचें उतार हें. संवसारी जिवीत एक पैण, तें एक निरंतर झूज. क्रिस्ताचे सोजेर जावन आसचे आमी आमची धांव धांवाचे आनी आमचें झूज झुजाचें. अशें जोडीचें आमी नितीवंतपणाचो मुकुट. देवाच्या कुरपेच्या बळान बरें आसलें विंचूंक वायट सांडूंक निरंतर झुजोन जैत आपणयतात ती सर्गीच्या आनंदान भाग्यवंताच्या मेळींत क्रिस्ता संगी एकवटीत जावंक पावतात. आज पवित्र सभा जैतेवंत जाल्ल्या सर्व भाग्यवंताचो उडास काडटा आनी देवाक दिनवासता. पवित्र सभेंत देवाच्या कुशेक खालतीमान घालून देवाच्या उतरा प्रकार जियोवन सोम्याचे 8 भागी तांच्या जिणयेंत पाळून भाग्यवंतपणाची जिणी जियेल्ले जायते आसात. थोड्यांक पवित्र सभेन भाग्यवंत म्हूण परगट करून आलतरीचो मान दिला, पूण जायत्या जाणांक हो मान फावो जावंक ना. तांचे मदें आमची मालगडी आमच्या फिरगजेची आनी आमच्या कुटुंबाची आसात. ह्या दिसा पवित्र सभे संगी तांचो उडास काडून देवाक दिनवास पाठोवया. आमच्या ह्या संवसारी पैणांत समेस्त सांत भक्त आमकां एक देख. तांची जिणी आमच्या जिणयेक प्रेरण. आमच्या वाटेक उजवाड दिवचें दिव्या खांबेते. तर समेस्त सांत भक्त मोरीमाय आनी जुजे संगी मेळून आमचे पासत जेजू लागीं विनंती करतात म्हणलें भावार्थान मानून घेवया आनी आमी भाग्यवंतपणाची जिणी जियोवन तांच्या मागण्याचो आदार निरंतर मागया. आज नोव्हेंबराची 1 तारीख सर्व सांता भक्तांच्या फेस्ताच्या ह्या संदर्भी एक विशेष मागणें आतां आमी सांगाता म्हणया. सर्गीन देवाच्या उजवाडान भागीदार जाल्ल्या सोमेस्त सांता भक्तांनो, तुमकां आमचो गौरव पाटयतां आनी आमचे पासत देवा लागीं विनंती करा म्हूण प्रार्थितां. कुडी रक्ताचे अस्कत मनीस तुमी जावन आसल्यात तरी संवसाराच्या सर्व बुलावणेचेर आनी पातकांचेर जैत व्हरून केवळ देवाची कुशी मात्र करून पवित्र जिणी जियोवन तुमच्या जिणयेचो दिसपडतो कुरीस व्हावून शेळयेच्या रक्तांत तुमचे दगले नितळ करून आज देवाच्या सिंहासना उजीर नेकेत्रा बरी परजळटात. तुमच्या विनोवणेच्या आदारान संवसाराच्या सर्व कोटेपणांतले आमी सुटोवन सर्गाराजान तुमच्या मेळींत रिगोवंक आनी मोरये माये तशेंच आंजा बडव्या सांगाता निरंतरी देवाचें आराधन करूंक आमी फावो. आमेन. जेजूच्या पवित्र काळसाक नोवेनाचें मागणें. हे सोम्या जेजू तुवें म्हळाय, मागा आनी तुमी घेतल्यात, सोदा आनी तुमकां मेळटलें, बडया आनी तुमकां उक्तें जातलें. पळय, तुज्या पांया लागीं हांव सरपडोन आसा. तुज्या पवित्र काळजांत हांव नायिल्ल्या आनी तुज्या नमस्कार फावो जाल्ल्या वंटांनी उसारल्या बासावण्याचे जिव्या भावार्थान पातयेवन म्हाका जाय असो उपकार मागोवंक हांव हांगासर आयलां. तुजे लागीं न्हय जाल्यार आनी कोणा लागीं हांव मागो ए स्वादीक जेजू.
तुजें काळीज जावन आसा सर्व कृपेची आनी पुण्याची सुखानातली सर. तुजे कडेन न्हय जाल्यार आनी खंयसर हांव सोदूं. तूं जावन आसाय भंडार सर काकुळतीचें आनी उदारपणाचें. तुज्या पवित्र काळजाच्या बागलाक न्हय जाल्यार आनी खंय हांव बुडों. त्या बागलांतल्यान देव आमचे थंय येता आनी आमी देवा थंय वेतांव. तुजे लागीं देखून हे जेजूच्या काळजा हांव धांवोन येता. तुजे लागीं म्हज्या खंतीन म्हाका बुजवण मेळटा. दगदोण्याच्या वेळार संरक्षण, कश्ट अनवरांच्या वेळार घटाय, दुबावांत आनी काळोखांत आसतना उजवाड. हांवें मागची कुरपा तूं दिवंक शकताय म्हूण हांव तिरसत मानता. अजापाची गरज आसल्यार तें करूंक तुका तांगता. तुवें कुशी वेल्यार मात्र पुरो आनी हांवें मागल्लें म्हाका मेळिल्ल्या परीस. हे जेजू तुजे लागचे उपकार जोडूंक हांव अदीक ना फावो म्हूण ओंपतां, पूण त्या खातीर हांव धैर्य सांडिना. तूं जावन आसा एका कुळतीचो देव. दुखेस्त आनी कलत्या काळजाक तूं इन्कार करिनाय. एक बिरमतीची दिश्ट म्हजेर घाल म्हणून हांव तुजे लागीं परतां. म्हजें निर्भागपण आनी म्हजी अस्कतकाय पळयतना तुज्या मोवाळ काळजाक म्हजें मागणें आयकूंक एक वत्तायाचें कारण मेळटलें. तरी पूण हे पवित्र काळजा कितेंय जावं तुजी जाप ह्या म्हज्या मागण्याक. तुका नमस्कार करचो, तुजो मोग करचो, तुका नांवाडचो इरादो आनी तुजी सेवा करचें मन हांव केदींच सोडिचो ना. तुज्या हुकमेक हांव परिपूर्ण खाल जाता. हें म्हजें खालतेपणाचें विधान म्हज्या जेजू तूं दयेन ओपून घे. म्हजे थंय आनी सर तुज्या रसना थंय तुज्यो हुकमो जारी जावं दित म्हणून खऱ्या काळजान हांव अत्रेकतां. आमेन. बापसाहेबाच्या इराद्या पासत सर्व आमी आतां सांगाता मागया. आमच्या बापा सर्गेंच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षिता. तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका, पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आमा पापियां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाचे काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वता. आमेन. ह्या तेर्साच्या भक्तीपणान सदां नीत सांगात दिवच्या सर्व आमच्या भक्तिकांचेर जेजूच्या पवित्र काळजाची धाराळ बेसावा आमी मागया. आमची मरी माय सर्वां खातीर विनवणी करून दी. सर्वेस्पोर देव सर्वांच्या कुटुंबांत संतोष जादूसकायाची बेसावां पाठोवन दी म्हूण आमी मागया. आमच्या बापा सर्गेंच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कुशी सरकार जाता तशेंच संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षिता. तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका, पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आमा पापियां खातीर विनाती कर, आतां आनी आमच्या मरणाचे काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वता. आमेन. काळजा ये जेजूच्या पातक्यांक बुजवणेच्या मोगान सगळे स्लासच्या आमकां सांडू नाका. मोगान सगळे स्लासच्या आमकां सांडू नाका. वर्णिता वर्णिता जेजूच्या देव काळजा. वर्णिता वर्णिता जेजूच्या देव काळजा. काळजा तारोकाच्या केंडा प्रीतीन जळच्या. सदा सरदयाळा आमचे
मोगाळा सदा सरदयाळा आमचे मोगाळा वर्णिता वर्णिता जेसूच्या देव काळजा वर्णिता वर्णिता जेसूच्या देव काळजा मोकाळ पुता सोवे आमकां मोरी आशीर्वाद देव आमकां भाग्यवंत कुर्साचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतली बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. दिव्यवाणी दिव्यवाणी दिव्यवाणी